दारू पीने से फायदा बा आ एम्बुलेंस से घाटा बा। तनी तनी समझाए हमरा के तनी केंगे। हाँ, तनी समझाए कि दारू से कैसे घाटा फायदा बाटे आप एम्बुलेंसवा से घाटा बाटे, तनी समझाए तो। बहुत घाटा बा एम्बुलेंस से। हाँ मान तनी कि पहले तो दारू के फायदा समझे, समझाई। मदिरा के कदर करा। अरे आज के जमाना में बताएं, आज के जमाना में आम आदमी कितना टेंशन, पढ़ाई के टेंशन, लिखाई के टेंशन, दवाई के टेंशन, महंगाई के टेंशन। वो टेंशन से आदमी के माथा फाटता। बताई 5 साल आदमी झेलता। चुनाव आयल बा, हमनी तो खड़ा भइल बन सा चुनाव के बाद, तो फिर हमनी सुतिए जाम सा। चुनाव में आदमी खड़ा भइल बा तो तनी जनता के मदिरा पान करा देता, तनी ओकरा के टेंशन से सुकून मिलता तो खुश हो जाता। ओकरा बाद खुश हो गया हमनी के वोट देता तो हमनी खुश हो जानी सब। तो ये सब चलत रहेला। यही में एम्बुलेंस चलवा दी हम। हाँ काल भैया गरीब आदमी के कोनो सीरियस तबीयत खराब भल, एम्बुलेंस रही गांव में फट से पहुंच जाई। अब लेके चल ली बड़का डॉक्टर लगे। अब तो ओजा बड़का डॉक्टर बैठल बड़ा सा, तुरंत इलाज कर देते तो मुर्दों का इलाज कर दिया सो। अब सारा पैसा काट लिया तो उनको गरीब आदमी और कर्जा से दबा जाई। बताओ आ कोनो डॉक्टर के अमर कर दिया सो, अमर कर दिया सो। देखा बाबू बूढ़ा आदमी आप भी सुनिए, ये दुनिया में एक गो सत्य बा, हाँ अटल सत्य बा कि जी आइल बहु जाए। राम नाम सत्य, राम नाम सत्य बा।